16ई भाई सगासेण, भट सावंगी, आते से नायक, कारभारी, सरपंच, पोलीस पटले, हसाबी नसाबी, सेठ आहे साणे। हॅलो। आज ये जाधव परिवारे माईती याडी चलीगी वन आज एरो 13वो दन, रात्रभरेती कार्यक्रम चालरो। असे सुंदर हम तीन महाराज सुंदर करतानी का को की रात्रभरेती यात्रा मिठास कार्यक्रम वेरो छ। हा, हा। हरिभक्त पारायण अनिल महाराज काजळेश्वर, हरिभक्त पारायण प्रकाश महाराज वामनवाडी। वामनवाडी। सुंदर असो कार्यक्रम हमार नेमीचंद सरपंच वियो, हमारो कैलास भिया वियो, सुंदर असो कार्यक्रम रात्रभरेती चलारेचा। आ उचेती पाणीरो मोसम छ, धावती वेळेर माई मा 2 वाजन। हा, अबले अनिल भिया को, हा, की आज जागेर वेळ छ। हाव ने। जागेर वेळ छ। वेळ छ। हा, आग लागमेली। गोरमाटी आग लागमेली छ। हाव रे भ्या। विषय असो छ। हा, हा, हा। वडगेती तर रेगे मोर, असली तो हिरा चलेगे, अब रेगे छपाती चोर। वा, वा। रिदो कोनी रे भाया सतेरो जोर, कुमोरिया केसुला नाही मार गोर। वा। आज आपणेन केसुला नागी जर मोरेर वियतो। हाव ने। केसुला नागी जर मोरेर वियतो। जागेर वेळ छ भ्या। जागेर वेळ छ। हाव ने। हमार धोतरा आतेर मोहन पटल्या नेमी नेमी केऊ करस। वा, वा। दी लोकुपर ज्यादा ध्यान रच लोकुरो। वा, वा, कुणस? ये दी लोक कुणस? हा, कुणस? पहिले नंबरेरो महाराज। महाराज। अन दुसरे नंबरेरो पैलवान। हाव नी। पहिले नंबरेरो महाराज। अन दुसरे नंबरेरो पैलवान। पैलवान। हा, हा। एकुलतो एक महाराज बोलछ, हाव नी। पण हजारो पब्लिक ओर निश्चर्क करछ। जरूर, जरूर। की महाराज शब्द काई बोलरो छ। हा, कु भजन बोलरो छ। भजन कु कररो छ। हा, ये पर समाजेन मार्गदर्शन कु देरो छ। ये पर ध्यान रच। वाह। हा, हा, हा। पेले नंबरेर महाराज। पहिले नंबरेरो कवी। हा, हा। अन ऊ कवी हा, हा। हानुज बोली चाय। जरूर। समाज हा, हा। संघटित करी चाय। हाव नी, एक जाग समाजेन दिशा वताई चाय। आचो वताई चाय। हा, हा। दुसरे नंबरेरो पैलवान लढछ। हाव नी। दी पैलवान लढछ। पण हजारो लोक हा, हा, देखछ। वाह। हा, हाव नी। कारण मापरे अनंत उपकार जे धोतरा तेरो मोहन पटल्या जो छ, हा, हा। म वर एक दी शब्देन पाळ मेलो छु, असे विचार छ हा, हा, की माणिक कती भजनेन जायस बेटा, पण मुकाबला मत करेस। हा, हा, करे। आज म वरे शब्देन पाळताणी हा, हा। कार्यक्रम चालू छ। हाव रे भ्या। आज वो हमारा मोहन पटल्यार फार मोटो मापरे आशीर्वाद छ। हाव नी। कारण भगवान सेवा भाया, जेता भाया, योगी तपेश्वरी, रामराव महाराज, याडी जगदंबा, ये जाधव परिवारे में जो जीव आत्मा आहे, चेर त्रिकाल शांती द, पुनश्च जन्म मानवेरो द, हा। आवळे गोवळेर माई द, आणि जाधव परिवारे जो दुःख वेगो, ई दुःख सहन करेर शक्ती द। वा, वा। अत्राज बोलू छु आणि सेवालाल महाराजेरे भजनेन सुरुवात करू छु। सेवालाल महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक साहेब की जय। गुरुदेव पीरालालजी महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। सुकेती जाये साल। वाह। सुकेती जाये साल, सकेती जाये साल, सुकेती जाये साल। मारो भिया रे, पोवरा उभारी नसाल। काका रे, पोवरा उभारी नसाल। सुकेती जाये साल। ए मेरे भाइयो। हाँ भाई। सुकेती जाये साल, सकेती जाये साल, हाँ। सुकेती जाये साल। मारो भिया रे, पोवरा उभारी नसाल। काका रे, पोवरा उभारी नसाल। हो, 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 हो। तमारो सुकेती जाये साल। हा। गामे गामेती आयेवाळ 16ई सगासेणे भाईनी विनंती करू छु। जरूर। सकेती जाये साल, मारो काका रे। पोवरा उभारी नसाल, मारो भिया रे, पोवरा उभारी नसाल। हमारो ग्रामपंचायत सदस्य मदन हिरामन जाधव सुंदर असो महाराज सेवालाल महाराजेरे पोवाडा काढो आणि सुंदर असो चाल काढो करताणी खुश वेताणी 51 रुपयार पारितोषिक मळो, धन्यवाद। हा। भगवान सेवा भाया रामरायरो सेन आशीर्वाद। जरूर। कार्यक्रमेन सुरुवात। सुकेती जाये साल, सकेती जाये साल, सुकेती जाये साल, सुकेती जाये साल, मारो भिया रे, पोरा उमरीन साल, काका रे, पोरा उमरीन साल। वा, वा। बंदो वरो ठाडो, बंदो वरो ठाडो। ए बोल, बोल। सधारे दीदो। वा, वा, बोल। तमारो याडो जाडो, तमारो याडो जाडो। ए। वे जायो मालामाल। हा। ए गोरमाटियो। वे जायो मालामाल, वे जायो मालामाल, वे जायो मालामाल। भिया रे, पोरा उमरीन साल, काका रे, पोरा उमरीन साल, दादा रे, पोरा उमरीन साल। जेन मन नेमी नेमी आचार विचार ज्ञान देवाळो जेरे माते पर मार हात छ। हा, हा, जेरो नाम मोहन पाटील, रेवाळो धोतरा तांडा, मारे गुरुवर्य सामुती 101 रुपया। हा, धन्यवाद दादा माणिक महाराज। एक नंबर कार्यक्रम हमारे व्हॉट्सअप तांडे माई करताणीन श्रीरंग रतन जाधव आणि सागर श्रीरंग जाधव ये हमारे याडीर बेटा बोरी ओनूर सामुती 100-100 रुपया और सदोसात धोंडू साहेबराव जाधव शिक्षे ओरे सामुती 51 रुपया आणि उल्हास रतन जाधव ओरे सामुती 51 रुपया और सदोसात हमारो नामदेव गोवर्धन चव्हाण साऊंड सर्विस आचो मंडप लगावच, आचो कार्य समाज सारू करत करन ओरे सामुती सुद्धा 100 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। से पिसा देवाळेन सेवा भायारो आशीर्वाद। हा, विजय बामनाजी राठोड राहणार भंडारी आणि सुमन विजय राठोड राहणार भंडारी हिंदूर सामती 51-51 रुपया। ये डोकरीर बेटी आणि जमाई ओर सामती 101 रुपया। संतोष शेळके नाके। हा, संतोष देवराव चव्हाण राहणार लोहरा ओर सामती सुद्धा 50 रुपया। चालू विषय सुरुवात। वा, वा। बंदो वरो ठाणो, बंदो वरो ठाणो। ए बोला, हा। सधारे दीदो। वा, वा। तमारो याडो जाडो, तमारो याडो जाडो। ए बोला, हा। वे जायो मालामाल। वा, वा। ए। ये देख रा। वे जायो मालामाल। हा। वे जायो मालामाल। वा, वा। वे जायो मालामाल। भिया रे, पोरा उमरीन साल, काका रे, पोरा उमरीन साल, भिया रे, पोरा उमरीन साल। रातेन के हम सात समुद्रे पर मलाण छेनी। हा, हा। सात समुद्रे पर मलाण छेनी। मलाण छेनी। हा, हा। अरे, ये गोरमाटीन आई भाया बिना देव छेनी। देव छेनी। ई वात हमार नेमीचंद सरपंच नेमी नेमी केव करच। केतो रच। हाव। हा, हा, हा। जना जना, हा। मग कती कार्यक्रमेन जाऊचू अन भाषण जर काई दिने, हा। तो पेल वात याडी बापेर सेवार बाबतेर माई बोलच। हा, हा। आणि दुसर वात समाजेर बाबतेम। वा। हावनी। बोलेवाळ वक्ता बकम छ। हा, धन्यवाद, धन्यवाद माणिक महाराज। भजन जरा कमी बोललो, पण पिसा थोडं कमी आहे रातीन। ए भजनाबद्दल आयो बक्षीस सुभाष राठोड, रेवाळो बोरदा, ओरे सामुती 51 रुपया, नामदेव सरपंच, रेवाळो मारवाडी, ओरे सामुती 51 रुपया, परसराम गोवर्धन चव्हाण, मंडप डेकोरेशन आणि शाळा समितीरो अध्यक्ष, ओरे सामुती 51 रुपया, रमेश हरी चव्हाण, ओरे सामुती 51 रुपया, नीलीबाई रामधन आडे, ओरे सामुती सुद्धा 100 रुपया। ये बेटी जमाई हमारी याडी, ओंदू सामुती सेर सामुती 50-50 रुपया, म्हणजे असे 300 रुपया बहुमान आहे। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। शिवसेना कार्यकर्ता शेषराव चव्हाण, रेवाळो धोतरा तांडा। डील हाला। हा, ई काई डील हालायेर वेळ छेनी र। हा, हा, डील मत हाला। ए डील हालाय वाळो पण मना। मुंडो हाला, मुंडो। मुंडो हाला, मुंडो। ई वाच रे पट। डील सवार हाला। हा। ये डील। हा, हे भजनेबद्दल बियाणी रामजी राठोड, राहणार पिंपळगाव, माजी सरपंच, आणि बळीराम रामजी राठोड, राहणार पिंपळगाव, इंदूर सामती 101 रुपयार बहुमान आहे। धन्यवाद। और साथोसाथ उल्हास हरी चव्हाण, रेवाळो धोतरा, ईर सामती 51 रुपयाचं। धन्यवाद। उमरी गडेरी। उमरी गडेरी सामका याडी। हा, हा। उमरी गडेरी सामका याडी, चलाव सेरी बंद पडी जको गाडी। वा, वा, वा। काई कर रे छोरे ताल। जरूर। काई कर रे छोरे ताल भिया रे, पोवरा उमारीन चाल, काका रे, पोवरा उमारीन चाल। वा, वा। आज भी तम पोरिया गडेर माई भगवान रामराया छेनी, हा। सेवा भाया छेनी। हा, हा। पण आज भी तम मने भावेती, वा। ओर धुणी रांगर अखाताणी आओ, वा रे वा। तमार बीमारी हटे बिगर। हा, रेनी रे, रेनी। रेनी। वा, वा, वा। वसो एक संत, हावनी। एक पारत गडेर माई छे। हावनी। हा। हा, लोभिवंत बापू। वा। हावनी। हा, साहेबराव रामलाल राठोड। हा, रेवाळो पिंपळगाव, ये सगासणे सामुती हमारे माणिक महाराज 51 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। चालू कर सुरुवात। बापू लोभिवंत, बापू लोभिवंत। ओ संत लागो कोनी अंत, लागो कोनी अंत। ए, बोल, बोल, बोल। ओ मालामाल, ओ मालामाल, ओ मालामाल। ए भिया रे, पोवरा उमारीन चाल, काका रे, पोवरा उमारीन चाल, पोत्या रे, पोवरा उमारीन चाल। हो, हो, हो। कारण आयवाळे शोभाबाई भाऊराव राठोड, स्वर्गवासी याडीर छोरी छ, रेवाळ मांजर जवळा, 50 रुपयार पारितोषिक मळो, धन्यवाद। हा, सुकेती जाय साल। हा, हा। मळो ये नवीन वर्ष शेरो भरभराटी सुकेर माई जाव। हा, आनंद येऊन जाव। तमनेन भगवान सेवा भाया, जेता भाया, योगीर तपेश्वरी रामराव महाराज। हा, निरोगी रकाड। हरो भरो रकाड। वा, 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 वा। वा। हावनी। आणि जो जाधव परिवारे जो दुःख वेगो, हावनी। ई दुःख सहन करेर हा, शक्ती सेवा भाया द। हाव। हावनी। हमार मोहन पटल्या नेहमी नेहमी केवू करच। अरे, कती छेनी क लागो देव धर्म। छे, छे। कती छेनी? हा, हा, देव धर्म कती छे। यमच देव धर्म। हा, हा, यम, यम। यम। हा, हा, यम। यमच क लागो देव धर्म। वा, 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 वा। यम जर तम देव धर्म देखली दे। हा, कती जार गरज छेनी। ओर बोली भाषा निकळच क लागो नरम। नरम। आखीम रच सरम। हा। हा, हा, खिसा रच। यमच क लागो देव धर्म। हा वा। जे काही यम देव धर्म जाण लिदो। हावनी। ओर बोली भाषा निकळच नरम। नरम। जेर बोली भाषा निकळच नरम। हावनी। ओर आखीन लागच शरम। शरम। आखी लागी शरम, तो खिसो रच गरम। गरमेलार तो आप कमी रुपया लान देरेच काय? एक नंबर चालूच, चाले द। हमार नेमीचंद सरपंच 2-3 हजारून सदरे कोण, जाव रे, लाव रे, जाव रे। लाव, लाव, लाव। आजी रपिया रपियाच करो छो भडा। हा, ठीक छ। अरे महाराज। रपिया आजच सवार छेनी। हा, तारो ठीक ठाक चमको, हमार जिल करीब देखनी। हा, संजय सीताराम चव्हाण दोन मदन आकारोच। हे हमारे माणिक महाजन आवळो बक्षीस म्हणजे लाडको भजन्यास काय कोई। हा, माणिक महाजन आवळो बक्षीस, भिकाजी बक्षी राठोड, माजी चेअरमन आणि हमारो शंकर फुलसिंग जाधव, ये हमारे कनेदी प्रेम देवाळ ओर बेट बेटा खास सोय करे बुद्धमान उमेश करताणी वंदूर सामुती प्यारे भाइयो, असे बेट बेटा जगे मा आणू करताणी वंदूर सामुती 51 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। अब सेवा भायारो भजन वेगो। हा। अब एक रात्र भरेती जो विषय मंडो कोनी छ। हाव रे। आणि जेरो अनंत उपकार आपणेप छ। जरूर। ये घरेर माई कतरा कर्मचारी छ सरपंच? सात। पाच सात एक कर्मचारी छ। हावनी। आता पामण सुद्धा आमेलेच। हावनी। कोई अधिकारी, पदाधिकारी छ, मोठे मोठे प्रिया छ। हावनी, पदे। आज हमारो सरपंच छ, हा, नेमीचंद सरपंच छ। वा, वा, वा। ओपर भी ओर कृपा छ। हाव रे भ्या। हमार मोहन पटलिया छ। हावनी। ओपर भी कृपा छ। हावनी। वो कृपा केर छ? हा, नाईक साहेबेर छ। वो नाईक साहेबेर कृपा छ। हावनी। एकलो नाईक साहेब जर न काही आवत तो। हा, ई टेंट कोनी मळे वाढ, ई स्टेज कोनी मळे वाढ। बरोबर छ। हा, आपण भजन जर बोल रे तो कृपा ओरच छ। कारण जेरो आपणे प्रिय अनंत उपकार छ। हा, ऋण छ। वो नाईक साहेबेर एक छोटोसो पोवाडा बोलू छु। हाव रे भ्या। गीत गाऊ नायकेरो। वा, वा। वा। गीत गाऊ नायकेरो, मार हाजू वसंतेरो, गवली वाली गोरे अवतार, मारो नायका रे, पिटेनी रे उपकार, मारो नायका रे, पिटे। करूचू। हाव। आज हमार छोरा मास्तर छ। हाव नी। हमारो छोरा डॉक्टर छ। लेक्चरर। हमारो छोरा इंजिनियर छ। हा, हा। मोठी मोठी पदवी छ। हाव नी। अन कृपा वो नाईक साहेबेर। नाईक साहेबेर छ। हाव रे भ्या। ओतरातीच कोनी। अजी काई? म जे जे तांडेर माई जारो छु, वो तांडेर माई तीन वात केरो छु। हाव नी। जेत गोरमाटीरो तांडो छ। हाव। वोत आई भायारो मंदिर। मंदिर। अन तिसरे नंबरे नाईक साहेबेर पुतळा। वा, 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 वा। तमारे तांडेर माई कुणसो पंचायत समितीरो सदस्य आय। हा, हा। जिल्हा परिषदेरो सदस्य आय। मेंबर आय। आमदार आय, खासदार आय। हाव नी। वोन अंगाडी केरो, आमच्या नाईक साहेबाच्या गळ्यामध्ये फुलाची माळ। हा, आणि त्याच्यानंतर आमच्या तांड्यात प्रवेश। एंट्री। मग जना क्यू, मार गोरमाटीरो लोया जागो रे, जागो रे, जागो। कारण हा, हा। वोर उपकारच आपलेन फिटेनी। वा, वा, वा। आज एक घर जे देखरे छा नी, हाव नी। ई कर्मचारीरो घर छ। हाव रे भ्या। ई कर्मचारी घर छ। कर्मचारीरो घर छ। हा, हा। आणि वो कर्मचारी वो नाईक साहेबेर कृपाती बणो छ। हाव, हाव। कारण नाईक साहेबेर पोवाडा आपले आईवे पारितोषिक रामराव नुरासिंग चव्हाण, साई सिद्धी हॉस्पिटल एंदूर सामुती रेवाळो शिरसम, एंदूर सामुती 101 रुपयार पारितोषिक मळो नाईक साहेबेर भजनेप, धन्यवाद। हा, हा। गीत गाऊन केरो। वा, वा। मार हाजू वसंतेरो। वा, वा, बोला। गवाली माली दोरे। अवतार मारो नायका रे, फिटेनी रे उपकार, मारो नायका रे, फिटेनी रे उपकार। तारो फिटेनी रे उपकार, तारो फिटेनी रे उपकार। सुभाष बंसी जाधव, हमारे भिया सामुती नाईक साहेबेर पोवाडा पर 51 रुपया पारितोषिक मळो, धन्यवाद। हा, उत्तम भिकाजी राठोड, उत्तम भिकाजी राठोड, जीपेरो ड्रायव्हर आणि ग्रामपंचायत सदस्य, ओरे संस्था 51 रुपया मान। आटपतल। वरदान दिनो वोन उंबरीरो भाया। ओरे सोबते मावे रे आदि माया। फूल सिंगेन घोर। ओ मार हाजू वसंतेरा। गवाली माली दोरे अवतार, मारो नायका रे, फिटेनी रे उपकार, मारो नायका रे, फिटेनी रे उपकार। हो, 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 हो। ओहनी याडीना आणि फुलसिंग नायकेना। वा, एक मिनिट। चालू विषयेरे माई जाधव छोडताणी चहा पाणीरो सगासेणेरो हिशोब 10 रुपयाती वसूल करेवाळ दी तीन वक्ता उठ जाव आणि जाधव परिवार जे छ, जो आता टेजेकन आणताणी बेजाब कार्यक्रम चालूच रिये। श्रद्धांजली वस्तूर तमेन मार कळकळीर विनंती छ, पामणरो, तांडे माईरो, महिला मंडळरो, कोही सुद्धा एकही मनक्याना उठवणू, कारण का कार्यक्रमेरो भंग वच। तो वोरे सारू जे वोर जमाई छ, जो को आपण चहा पाणी तयारी करताणी आपण ताट लेनताणी तयार कृपा करेन चाय आणि चालू विषयेर माई जाधव छोडताणी 10 रुपयाती वसूल स्वर्गीय धर्मादास राठोड राहणार बोर्जा, याडीरो भाई पितृ हात करताणी ओरे सामती 51 रुपया बक्षीस आयच। चालू 100 रुपया बक्षीस आयच। चालू विषय सुरुवात। आणि नाईक साहेबेन गोडी कसेर लागी? कसेर? ए मेरे भाइयो, हो। नाईक साहेबेन गोडी कसेर लागी? वा, वा, वा। शिक्षणेरी लागी ओना गोडी। सबली ती विटोली ना गोडी गोडी। पत राजकारणेरे माई नाक दिनो उडी। ओरे सोबते मवेती जगदंबा याडी। जग ऊंची मंबोईरा। मार हाजू वसंतेरा। लिमली दोरे अवतार, मारो नायका रे, फिटेनी रे उपकार, मारो नायका रे, फिटेनी रे उपकार। ओ हो हो हो। ओ हो हो हो। गीत गाऊन केरो। ए बोल, बोल। मार हाजू वसंतेरो। गवली माली दोरे। कररोच जेन कैलास भाऊ। एर सामुती नाईक साहेबेर पवाडा पर 101 रुपयार पारितोषिक मळरोच। वाह। वाह। कारण, हा, खरोखर नाईक साहेबेन शिक्षणेर गोडी र। जरूर। शिक्षणेरी लागी वोन गोडी। वाह, वाह। गवलीती विटोलीन जा दौडी दौडी। हा, हा। पछ जाधव परिवार आता ताणी बेसो, जाधव परिवार। जे हमार अत्यंत सेवा कीदो। शिवाजी राठोड। शिवाजी भाऊ राठोड येंदूर सामुती 50 आणि अरविंद पवार येंदूर सामुती 50। अबे ताणी नाईक साहेबेरे पवाडा पर खुश वेताणी। हा। 51 51 रुपयार पारितोषिक मळरो, धन्यवाद। हा। नाईक साहेब ओतच कोनी थामो। आजी काई? नाईक साहेब ओतच कोनी थामो। हा, हा। दिल्लीन जाताणी काढो कुळेरो कायदो। बोला। से समाजेन भिया मळो वरो फायदो। बोल, बोल, बोला। जंगलेम लागतो मोटर। वा, वा। मार हाजू वसंत तेरा। वा, वा, वा। गवली माली दोरे अवतार, मारो नायकारे पिढेनी रे उपकार, मारो नायकारे पिढेनी रे उपकार। हो, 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 हो। स्वर्गीय मदन कनीराम राठोड जाधव, जाधव। स्वर्गवासी बापुरो नानक्या भाई छ। हा, हमारे मापऱ्याजेरो अनंत उपकार छ, हमार मोहन पटल्यारो नानक्या भाई छ। वंदूर सामुती नाईक साहेबेर पवाडा पर 51 वेगो। हा। वेगो, वेगो। तो आबे ताणी आपण नाईक साहेबेर विचार मांडे। आबे ताणी आपण सेवालाल महाराजेर विचार मांडे। हा। हमार तिन्ही कवी सुंदर रात्र भरेती कार्यक्रम किदे। हा। अब कार्यक्रम आतच थांबाचा, पूर्ण विराम लाचा। जमाई सूचना। आजो, आजो नी भाया बोरो दिया। आजो रे मारो भाया, भाया ओ मरम रे, बनायो एक तारे आए। मारे यारी रो। आत्मा होटो फेरता रे, ओ रे। जय गोर, जय बंजारा, जय सेवालाल, जय नाईक साहेब। शांत चित्तेती बेसो, जास्त गर्दी।